जिया। हाँ माँ। अन मुंडा के करे बेटा? माँ, मैं ये बैठक में धरूं थी, मैं कोई आदमी आ जाए ना बाबू के धोरे, तो बैठक में सुथरे लगे। या बात तो ठीक है बेटा। हाँ। फिर मैं तो घेर में जाके आऊँ, अर घर आला कर लिए तो रोटी टुक्का इतना है। हाँ माँ, मैं बस करने लाग रही हूँ। ना, ठीक है सै। हाँ। ये क्यों रहने चक्का था? माँ, ये गंदे हो रहे थे जब मैंने धोए हैं ये। अच्छा। हाँ। रोले करा तेरे बाबू ने दाऊ उड़े धरे रखा करे, अन भीतर ने ना लिया कर। माँ, धोए थे ना जद करके मैं भीतर लेके गई हूँ। हाँ, या बात तो ठीक सै। ना तो बैठक में ही सुथरे लागे आदमी बैठे। हाँ बेटा। अरे हम तो सासू बहू बतलावां घर भी दिखे, और के काम सै म्हारा, हैं? इन्हें काम लगाए रखा कर माँ। अरे, तू न्यू क्यों करया करे सारी हाण? या तो इसा है तो इसने जी सै। सब दिन लागी रहे सै सारे दिन, कदे कासना के, कदे बारी के, और मन्ने भी न्यू कही माँ घेर में ले चाल। फिर के बात होगी, लेके जाया कर, काम सिखाई सै ना माँ तू। मैं बताऊं, बालक सै बेटा, ताहड़ा क्या ये बालक सै यार? हे बालक, बालक भगवान। करके सर पे बिठा राखी। अरे, तू न्यू क्यों करे सारी हाण, आख्या मारे सै। मैं सही कहूँ मैं, हैं? इसका हाथ घाल के ले लिया करी था, ठीक है। हाथ घाल के हाथ में। रोटी भी ना ढंग तै बनानी कोनी आंदी। अरे तो सीख लेगी बेटा, पेट में कुण सीखे सै? भाई चलना पछे सीखदे होंगे। क्या साल की होगी या? हैं? या, ब्याह था दी, सारे काम हो रहे हैं। 21वीं साल सै। 21वीं साल सै। फिर होगी बड़े। तो इसने इतनी रोटी को बनानी आंदी ना। अरे तो मैं रही रोटी तू बना के दे दिया माँ बेटा रोटी। एक तो बेटा तू कास ना करे अगर सारी हाण। अरे सीख लेगी अड़गड़ के। माँ, मन्ने कोनी बेरा, या सीखे कोनी सीखे, लेकिन इसने मेरा दिमाग खराब कर रखा है। जी, मन्ने थारा दिमाग खराब के कर दिया? घर का काम तो सारा मैं ही करूँ हूँ। देख, कितनी फालतू बोला सै, तेरा मारूंगा रैपटा। अरे, ठीक तो कहे बहू, या गलत बोला है? काम करे बेटा सारा घर का। आ देख, सारी हाण कास नहीं कर रे, बुरानी चाहिए सै बेटा। न्यू कहा करे हैं, सासू जरूर सूं, लेकिन मैं इसने माँ का दर्जा दूं सूं। माँ। हूँ के? लो तासड़ा, तमे घेर में जाओ ना, कि मैं बोसे ले आई हूँ आंदे। ठीक सै बेटा। तू आड़ा के बम बनाओगी, तन्ने थोड़ी बहुत शर्म आओ के? माँ गोसे ले आओगी के? ए छोरा, घर का काम चाहे मैं करो और चाहे बहू करो, तमने रोटी बनी बनाई पाउंदी होंगी, लत्ते धोएड़े पाउंदे होंगे। अपना काम तै काम रखा करे। मैं तो अपना काम तै काम रखूं। बस तो ठीक सै। ले माँ, मन्ने देते, मैं ले आऊंगी। ना बेटा, मैं आप ले आऊंगी, करण दे ना, आदत खराब हो रही इसकी तो। ना माँ, फिर ये मेरे तै न्यूए कहोगे फिर, रहने दे। अम्बा क्या होगा, गदर सै, दो मारूंगी सै गुद्दी में। के डोंडरे कर रखे हैं। और डोंडरे भी हानि कर रही सा। न्यू को नहीं सोचते, तो तू क्यों गिला मान्या करे बेटा? बाबू कहना, मैं कहूँ ना, और इसकी आदत सै न्यू बकण की। मन्ने भी सेती कह सै, तन्ने क्यों? फिर माँ आदत सै तो, ये तो सदा ही न्यू ही कहते रहोगे। तो के जा सै बेरे, लुगाई सुणन की बणी सै बेटा, काम करा तो सारी हाण, अर माणसां की डांट सुणा। फिर माँ काम करके भी सुनना पड़ेगा के, इतना तो सारा घर का तो काम करण लाग रही मैं। तो तेरे थप्पड़ मारदा ने, के सेल मार दिए बावड़ी, मारी बीच में बताता ना कि मैं काट दियो सूं। कोई दिन वो भी आ जाएगा जब थप्पड़ भी मार देगा। अच्छा, तेरे भी ये मन में सै के कुआन की, हाँ, थप्पड़ खान की। है क्यों न्याल हो री सै? ठीक है माँ। ये सारी बात में लाग जाएगी। तम जाओ, मैं ये मुड्ढे रख दियो। दरिया, ये मैं और गिर दिया, इस पे पानी से साफ कर दे। कोई ना, मैं साफ करके और आगे और रोले होंगे बैठक में जाके। ठीक है ना, कितनी ही कह लियो चाहे। ये नलकी पाइट की और लेनी पड़ेगी। राहुल है, राहुल है। बेरा नी किसी धुन में जा है। सुणे कोई नी ना कि बाबू बोलने भी लाग रहे हैं। ये के समझ मारी छोरा काम में इतना ध्यान दे रखे है। चलो ले। के करो? करूँ था के यार, नलकी देख। ये जाडम टूट जाए करड़ी हो के नहीं? हाँ, टूट तो जा, मैंने को था। हाँ। इनमें पानी पुनी आवे, नलका आवे। हाँ। जब इसमें थोड़ा तत्ता पानी गेर के ना, और फिर आगे हाथ ला दे, या नरम हो जाए, है ना? ठीक सै वो तो। न्यू को था वो राहुल गया है। हाँ। के बात सै? के बात सै? हाँ, वो बांगा हो रहा है, क्यों बोले, कोई दो बोले। मैं कहा तो बेरा कोनी पातला के आ रहा टिंगर का तो। बेरा कोनी पातला के आ रहा सै। पातला के आ रहा है? और के, वो बैठक वाले मुड्ढे साफ करके बहू ले आवा थी, मैं बूझण लागी। हाँ। बोली, बैठक में धर के आऊँ, मैं भूंडे हो रहे थे, मेरे बाबू रोले करेगा वहाँ। इतने में आ गया, न्यू ले इसने काम लाया करे, सरपंच डाली, मैं इसका थाप मारूंगा। मैं मुंह बंद रखिए, मैं तेरे बाबू ने बेरा पड़ गया, तेरी खाल तार लेगा। न्यू ले तमने तो चढ़ा दिया, आगे आगे काम करी जाए, ना रोटी कोनी पोणी आवे, इसने प्रेस कोनी करनी आवे, कुर्ते, मैंने को के कह के गया छोरा बट बट करके ने। ना तने मेरा आगे सारी रामायण गा दी, इसका दो मारे है थाप, इस आगे अपना आपा तो बाहर हो जाए हो। आपा तो बाहर है, आपा तो बाहर हो लिया सै ना, संभाले जान तो संभाल लियो इसने, यो तो किम समझ आए कोनी किसे ने। सैनी यो मेरे हाथा तले आया कोनी है, और मैं सोचू हूँ बराबर का हो रहा है, ब्याह दिया, थ्या दिया, क्यों हाथ आया, क्यों दुनियादारी के कहेंगे, के बहू सोचेगी। बहू के सोचेगी, बहू तो न्यू कह सै, बोल्या, थाप लागण के दिन थोड़े रह रहे, यो कसर छोड़ेगा मेरे में, बोल्या, मारया भी करेगा, माँ बेटी न्यू ही करया करें। ना, न्यू कै दिन सुणूंगी मैं न्यू? ना, न्यू क्यूकर मारे देगा, के बात सुणनी है बहू? अरे फिर तो यो ही रहेगा। अरे तो सारयां ने सुणनी समझ ली। ना, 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 पहले स्कूल में जाया करदा, हाँ, मेरे चुचकारया करदा, थारे चुचकारया करदा। अरे न्यू रे, हमें कोनी कहंदे के म्हारे पायां नै चुचकार। मैं तो न्यू कहूँ, सिर्फ अपणा राह जा, राह सुथरा नौकरी लाग रे। मेरा कहण का मतलब सै, आपां में हो तो अपणे माँ बाप को समझे के? हाँ, या तो ले सै, फर्क तो सही है। इब थारे धोरै बोल के गया है? ना बोल्या कोनी, मैं दो बार बोल्या रे, मखा के पांतळ आ गया तेरा, इतने लिकड़ गया हो। फिर मन्नै न्यू सोची, मखा सवेरे सवेरे का टाइम सै, क्यों घणी कही, खामखा न्यू कह दिया बाबू भी इसा हो गया मेरे गेल छोरा। पहलड़ा छोरा रह रहा है कोनी, इसके तेवर बदल रहे जाणा। और संभाल ले भी तो टाइम से, राती बाती नहीं रहेगा तो पाछा भी क्या में बढ़ांगे, न्यू बताओ तम। या बात तो ठीक है। और टाइम बदल देणी बार को बदल दिया बार और न्यू कहा, जिसका ऊपरी हवा लाग जाए ना, हाँ। फिर वो काबू तोड़ा हवा इबे तो न्यू कहा करें, किसे की सीख सै कि इसका आपका घमंड हो रहा है कि ये तो संभाल लिया, और पाछे पे बात बाहर हो जाएगी ने, तो काकड़ी ते बीज बाहर हो जाएगा। हाँ, का अगर सर का बोझ पायां पड़ जाएगा। हाँ, पायां पड़ जाएगा। हाँ, संभालना पड़ेगा। संभालना जरूरी सै, मैं तो घेर में जाती। के ले आऊंगी? गोश्ते ले आऊंगी कि मैं। गोश्ते की समझ, इस समझ सू करें गोश्ते की। मैं बड़ाई मत काट के ले आऊंगी फोड़ फाड़ के ने। देख ले, मन्नै तो किमे लागदे नहीं, क्यों दो चाट में गोश्ते में सरे को। ना, वो बात तो ठीक है। फिर इस में तो सूखे गोश्ते हों, वो भी सील जाए, क्यों? सील तो जाए, हाँ। निगाह देखिए, कोरा गिरा है। किमे भुरले गेरूंगी नीचे के, और किमे वो कच्चे पीले गेर गया, आग भी वहाँ किमे अपना जुगाड़ कर लेगी। करना पड़ेगा। ना, ठीक है, स्याणा माणस वो ही हो है, अक भाई तांगा तुलसी करके ना अपना घर चला ले, घर चला ले। ये एक बार किसी हाथ उधारे लेण जाएगी तो लुगाई दे तो देंगी, फिर उन्हें सोचेंगी, देख, भी घर में दो दो बीरबानी, हाँ। अर इनका गोस्से कोनी। गोस्से कोनी, मांगदी हांडै सै। मांगदी हांडै। ना इसी अपनी नई नीत कोनी, हाँ। अर इसी में कतन कोनी, मैं आपका कर लूँ। बढ़िया है। अरे छोरा ने आप संभाल लो, कर ले काम। ठीक सै। नलके आओगे ना आज? हाँ, आऊंगे। ठीक सै, मैं आड़ै न्यू बैठ्या हूँ, नलके आ जाएंगे ना, तो ये चालू कर दूंगा। राहुल, के बात, नीचे नाड़ करके जावे है, ऊपर नाड़ ठा के भी ना देखता, अक तेरे स्यामी तक कौन आवे, कौन जावे। इसी किमे बात कोनी सविता, अर मैं तो ड्यूटी पे जाऊं था। अच्छा, मैं कॉलेज में जाऊं थी, चल छोड़ दे मन्ने कॉलेज तक। सविता, तू किसी बात करण लाग रही है? तेरा कॉलेज किते है अर मेरी कंपनी किते है? बेरा मन्ने तेरी कंपनी और मेरे कॉलेज के बीच बहुत गैप है, पर जाना तो एक के शहर में है। मैं कोन जाऊँ, पागल है के? क्यों? लेट हो जाऊंगा मैं कंपनी में। ओहो, 1 घंटा लेट हो जाओगा तो कुछ ना जाता, और तू तो नीची नाड़ करके इस ढाल जाओ था, जणु तो जानता है कोनी। जानू तो सूं, लेकिन तने बेरा है ना, मेरा ब्याह हो रहा है। हैं? और तेरा मेरा तो मतलब के मेल भी कोनी। जब इस बात पे मन्ने एतराज कोनी है, तेरा ब्याह हो रहा है, तो तू क्यों खामखाई टेंशन बाड़न लाग रहा है मेरे दिमाग में? चल, आज मन्ने कॉलेज तक छोड़ दे। बावली सै के, किसी बात कर सविता, अर खामखा कोई थारा घर परिवार का देख लेगा ना, तो के कहेंगे वे? देख, छोरी होके मैं ना डरती इतनी, जितना तू डरन लाग रहा है। अर पहली ए बार तो कही होगी, मैं कौन सा तेरे ते रोज रोज कहूँ। सविता, मन्ने डरना पड़ेगा, यो समाज सै, समाज तै के जवाब दूंगा मैं? तो तन्ने समाज ते इतना डर लागे है, तो तू कित मेरा साथ निभाओ था? क्यों खुद भी लेट होण ला रहा है, क्यों मन्ने भी करवाण ला रहा है? जा अपने। सुन, साथ निभाऊंगा, ठीक है, तू या बात। तेरे इतनी भी बात ना समझ में आती, और मैं तो भूले गई थी हूँ भी। तू है तो इब लेक्चर दे था, मेरा ब्याह हो रहा है, तू रह अपनी लुगाई गेला राजी, जान दे, चल। सुन सविता, किसी बात करण लाग रही है, तन्ने कॉलेज में आज मैं छोड़ के आऊंगा, चल आजा। छोड़ के आओगा? हाँ। चल। ये करण लाग रही है, हैं? किमे ना, काम करूँ थी, साफ सफाई करूँ थी भीतर। तू भीतरे बड़ी रह सारे दिन, है? के साफ सफाई हुई इसी? अच्छा, किमे काम मैं करती होंगी घर का। अच्छा, नू बता, सविता कड़े गई? थमने कोन बेरा, सविता तो कॉलेज में गई। ओहो, मेरा भी ध्यान कोन रही, मेरा भी दिमाग खराब हो रहा है। हाँ, थारा तो दिमाग खराब रही है जा है, जब मैं ना हूँ ना, तो यो ढूंढ बसा कोनी। हाँ, तैं बसा रख्या यो। इब तैं ना आई थी, जिद भी बस रहा था ये तो। जिद का तो मन्ने बेरा कोनी, फिर इब तो हालत इसे हो रही। इब किमे हालत कोना, मैं काम लाग रहा था, आया सूं खेत में तो भाज्या भाज्या पसीने आगे। पानी पूनी गरम कर रख्या इसके। हाँ, पानी तो गरम सै, फिर इबे ना नहाइयो पसीन्या में। अर मैं नू कहूँ थी। थोड़ा हवा तो लाई, हाँ, के कहती तू? देखिए, इसका कुआड़ कोनी, चढ़वा दो, एक पासा तो चढ़वा दो, बांदर बड़ जाए रोज। कुआड़ उसने कही तो थी सतीश ने, वो आप टेम कोनी, आऊंगा, आऊंगा, कई दिन हो गए, 10 दिन हो गए मन्ने उसने कह दिया नी। इसे थम ही सो ढीले, इसा ए वो सतीश सै। अलमारी में तै लत्ते भी काढ ले जा, इसका लॉक तो है कोनी। तो कुआड़ तो उसने चढ़ाणे, मन्ने चढ़ाणे हैं के? सामान ल्याए, तख्ते ल्याए, गेर राखे, सारा सामान, सांकल कुंदे सब ल्या राखे सैं। तम लगन करोगे ना जाके नै, अर ल्याओगे जिद आवैगा वो, उसने भी टेम ना होगा इतना। गोदी ल्याऊं मैं, बाळक सै के वो? हे भगवान, अपणा काम खातर तो 20 चक्कर काटणे पड़े, थम तो कह के एक बारी निपराम होगे बस। मेरी बात सुण, खेत में सवेरे जांदा भी उसके घर जा घर नै, हाँ, सांझ नै आऊंदा भी उसके घर नै आऊं। भाई चढ़ाया, चढ़ाया, बांदर है ना, लत्ते पाड़ करे, नुकसान करे, सामान ठा ले जा सैं। ठा ले जा कि मेरे नीचे बगा दे सैं रोज की चुगणे पड़े सैं। अरे मिस्त्रियां का ऐसा ए काम सै ये। मैं कहूँ थी उसकी बहू नै, वा न्यू बोली, बेरा ना, मेरा जेठ तो एक दिन आया था, पाछा आया कोनी बेबे। एक दिन के वा के घर ना रखी थे, जा रही हो बाड़ बूड़ो में, वो सतीश तो रोज मिले सै, मैं काम तै पहली जा ना, उसतै पहली जा ली उसके घर नै। इब न्यू तो मन्ने बेरा कोनी, ठीक सै। हाँ, तू बाड़ में डांगरां संभाल आई थी के? संभाल आई थी, थारे भरोसे रह जा के सारा काम। अरे बेरा कोनी कदे आड़े लागी रहे काम के, अर डांगर उड़ै भूखे तिसाए खड़े रहे। हाँ, भूखे तिसाए खड़े रहन तो रोज बाल्टी भर के दूध कोन काढ के ल्यावै? हाँ, रोज दूध तो देंगी, चरेंगी तो दूध कोन देंगी? हाँ, तो चरेंगी तो देंगी ना, थाम ए तो न्यू कहो कदे भूखे तिसाए खड़े रहे। हाँ, तो मन को ध्यान रख्या कर, जाडा टेम सै, हैं, उन्हें कंबल कुंबल गेर आवे, कदे ठंड सेज जाए। सारा ध्यान राखूं सूं मैं, इतना ध्यान ना राखूं ना, उस दिन वे न्यूए खड़े पावेंगे कसाई के खूंटे। हाँ, चलो, वो तो करेगी तू, और के करेगी नहीं तो। फिर नहा ल्यो। नहा ले, रोटी बणा दे, मैं इतना नहाऊं सूं। ठीक सै, रोटी बणाऊं सूं। ठीक सै। ताती ताती ए खा लियो फिर। ठीक। बेरा नी किसा दिमाग है इस आदमी का भी। ये बेटा, ये कोपड़े तो इसे हैं, जिद्दे टूटी झटक दिया धन की तो। कोई ना माँ, और ले आवांगे। अर माँ, तू भी है ना, मन्ने डांट पड़वाओगी। क्यों? और तेरा बेटा देख लेगा ना कि मैं थारे को बर्तन धुआण लाग रही हूँ, फिर मन्ने रोला करेगा। तू चिंता ना करया कर बेटी, मैं तेरे ससुरा ने कह दिया, आप समझा देगा। के म्हारे तै ऊपर हो गया के आज पहली? के समझाओगे माँ? और वैसे भी तम एक काम करया करो, तम ए ना आराम तै बैठ जाया करो, घर का काम आप कर लूंगी। हाय बेटा, बैठा जा सै, मेरे पास काम दिखदा हो जद। इब तू एकली लागी रह, एक जोटे ताई देख तू। अरे सासू बहू दोनों मिल के कर लें, बता के। फिर मैं एकली लागी रहूं, फिर मैं के मरूं हूँ काम करण तै? ये तो बावली बेटी न्यू क्यों बोले सै? सुनी बोल। माँ, मैंने गलत के कह दिया? सही ए तो कहूँ हूँ, मैं रही काम करण नै। बेटी, तू दिखे है जिद्दे करवाऊँ हूँ काम। मन्ने के बेरा कोन तू कितना काम कर सके है। फिर? फिर के? जाथर कोन तेरा इतना, जितना घर में काम सै। अर ना, मैं 2 दिन मामा चली जाऊंगी। अर तू करके देखिए, तेरी पाँख नहीं पाटी जा तो। माँ, मन्ने तो काम करना ही है। तू भी ना मेरा शरीर ने देख के बस नू सोचे है कि हाँ, मेरे पे काम बने कोनी। है तो कितना कोने बेटा, घर का कर ले तू, और घेर आला तन्ने बेरा है। तड़के ही जाऊँ, जाके 10-11 बजे उल्टी आऊँ। कोई दूध का, चाट का, गोश्ती, लकड़ी छाणे, देख कितना काम हो जाए बेटा। फिर माँ, कौन सा करेगी तू? तो मन्ने धीरे धीरे सिखाओगी, जब भी तो सीखूंगी। तो सीख लिए, घणे दिन पड़े सैं। के आज जाए तने एक कदम बना दूं, तो के बना करे हो? पास, पास। के बेरा माँ? और के? एकदम कोन बेटा, काम अपना मिलजुल के कर लिया सासू बहू। के दूसरा काम थोड़ा ऐसा है, अपना घर का काम सै। और के छोरी काम में बता। अरे, एकली लागी रह तू, और मैं बैठी रहूं, फिर बड़ी हो जाएंगी। फिर बैठी रहेगी, या तो और भी अच्छी बात है। ये मन्ने भी सेवा करण का मौका मिल जाएगा। पोता पोती हो जाएंगे ना, जब बैठी रहूंगी, फिर खिलाया करूंगी उन्हें। ठीक सै ना? ठीक है माँ, तू ना माने तो तन्ने भी समझाना है, पागल बात सै। और के बात, किमी समझ ले, चाहे पागल समझ ले, चाहे स्याणी समझ ले, मेरे में बुद्धि है, ऐसी बात मैं तन्ने बताई दूं तू, हैं? और के बात, फिर न्यू है ना, न्यू करिए। हाँ माँ। ये सांझ वाली और रोटियां आज बथुआ करिए, थोड़ा चूंड के ल्याऊंगी मैं। मन्ने आवे तो कोनी माँ बथुआ बनाना। सिखा दूंगी तन्ने, बाबूजी सी बना दिया आज। ठीक है ना? और के? क्यों नहीं है ना, फिर माँ सब्जी खाई जाओ ना तो होता कोनी। हर एक एक सब्जी तो कोनी, कोई रायता बना लिए, कोई चटनी बना ले, कोनी है और सामान रही जाता। कोई ना माँ, तू कहोगी ना, मैं तो वाए बना दूंगी। हाँ, ये क्या तरकारी? हाँ। लगा, निकड़ा लगा। ना, ले। कल आऊंगा मैं। पुराना। काट दिया अगर घुमा तो इन्हें मेरे कोडे बर्बाद कर लो, जो लाया रखा कान का। हाँ, आज छुट्टी थी ना? ए भगवान। हाँ। छुट्टी कड़ै है, ड्यूटी पर तू तो फोन चालू ना रहना। ठीक है जी, ठीक है। हाँ बाबू। किसका फोन आ रहा था? यो था, कस्टमर का फोन था। मेरी बात सुन, यो फोन है, फोन वाला काम है ना, तेरा ड्यूटी पे करया कर, और घर आवन तो घर का काम का ध्यान दिया कर। तो बाबू ये पूछे थे कि सामान पुचवा दोगे, के करोगे? चलो वो तो ठीक सै, उसका हमने लेन देन भी कोनी, क्यों म्हारे बस का है कोनी वो काम। मैं तो न्यू कहूँ था, हाँ। तेरी माँ न्यू कहती थी, बहू ने छो में आया रहे, के बात सै? ये थारे आगे ही पोले फूक दिए के मेरी माँ ने? पोले फूकण की बात कोनी बेटा, बिराणा बाळक अपणे घर ल्या रख्या है, बिराणा बाळक न्यू कर रहा है, ठीक है ना? थोड़ा उन्नै राजी राजी बोल्या कर, मीठा बोल रहा है। चलो, कोई बात कोनी बाबू, मैं तो राजी बोल ल्यूंगा, पर काम मेरी माँ ही करेगी। के बोलण लाग रहे है? काम तेरी माँ करेगी तो बहू के करेगी? वो तो बाबू थम बताओ, या के करेगी? किसी बात करण लाग रहा तू? मैं तो समझ में नहीं तो घुमा सही कहूँ मैं, काम की कह दे तो थम कोनी कहण देते। मैं मेरी माँ तै या बात कहूँ था कि माँ इसनै काम सिखा। बेटा, फिर काम तो करे सै घर का। बाबू, न्यू लगा ले, रोटी पोवै सै ना, आधी तो फालतू काची रहे है। थामनै इस बात का बेरा है। अच्छा, या बात सै। फिर बेटा, एक बात और, तेरी माँ नै कह दे, सिखा देगी, बाळक नै लखण कोनी आया करै। हाँ, और सब्जी में कदे तो नमक ज्यादा पावैगा, कदे मिर्च ज्यादा पावैगी। मेरा तो दिमाग खराब कर रखा है। बेटा, एक बात बताऊं ना, आजकल बाळक पढ़ाई लिखाई में इतने व्यस्त हो रहे कि उन्नै घर का काम का सूर आंदा ए कोनी। अच्छा, हाँ। या पढ़ी लिखी भी कोनी? पढ़ी लिखी तो नहीं है, जितनी पढ़ी है उतनी तो पढ़ाई है। बस पाछै कोनी दिमाग चल्या बाळक का। हर सारे औकार पांचों एक साथ थोड़ा होया करै, कोई घाट पड़ दे, कोई बाध। दूसरी बात, नौकरी आपां नै करवाणी, क्यों तू लाग रहा कंपनी में, सुथरी तनख्वाह मिलै है, घर का गुजारा ठीक हो रहा है। तो बाबू न्यू थोड़ी ना होया करै, हैं? मैं तो फिर भी पढ़ा लिखा हूँ, अर या मेरे अनपढ़ है, न्यू लगा 10 करी है तो। कोई बात कोनी, 10 भी भतेरी है। हाँ, मेरे तेरी माँ अर मैं जमान पढ़ रहे, के बात, हमने रोटी कोनी खाई, अर हमने म्हारा टाइम पास कोनी होया। या इतनी मतलब जिस तरह 10 भी कर रही है ना, इसनै घर का काम का सूर भी कोनी। घर का सूर, काम का सूर तो आ जाएगा बेटा, कोई बात कोनी ना, थोड़ा टाइम लग गया तो। बाबू फिर बस मन्नै या है, मतलब या है राड़ थी और किमे राड़ ना थी, मन्नै इस तरह काम की कह दी। तो या तो किमे राड़ भी कोनी। हाँ, तो फिर मेरी माँ नै समझाओ ना या बात। कोई ना, समझा देगी, मैं तन्नै समझाऊं पहले तो, ठीक है? और बेटा मैं बताऊं, मैं तो समझ रहा हूँ बाबू, मैं किमे पागल थोड़ी ना सूं। तो ठीक सै भी, तो फिर इसा छो में आके क्यों बोलण लाग रहा है? एक बात हो तो मेरा बेटा कोनी। तो फिर बेटा तन्नै कहण जब पे तो थामने जो मेरे ते पूछी, मन्नै बता दी। बस भी तो ठीक करया, तन्नै मेरे ते बता दी, मेरा पेटा भर गया। जो भीतर में गुंडी थी ना, वो मेरी साफ हो गई। मेरे तो न्यू थी भाई, खामखा इस बहू नै छो में आया रहे, है ना? बाबू, फिर ये बात था, मान ले सारा दिन तो मैं काम करूँ, हैं, और फिर घर में मतलब टुकड़े इसे नसीब भी ना होंदे ढंग के। तो तेरी माँ नै कह देंगे, तेरी माँ घाल दिया करेगी रोटी। मेरी माँ तो न्यू बोली, जिस तरह भी है ना, या चाहे काची पो चाहे किसी करो, खाणी पड़ेगी रोटी। बताऊं बेटा, तेरी माँ न्यू क्यों करै है? अगर या बहू जिसी रोटी बनाओ ना, उसी रोटी खाण की तन्नै आस्ते आस्ते आदत पड़ जाए। अच्छा, दूसरी बात बाबू, यो पेट में दर्द न्यू हो रहा है मेरा। दूसरी बात, ये आस्ते सीख जाएगी ना, जो रोटी पोण लावां ए नहीं के, तो या सीखेगी क्यूकर? तू बता। थोड़ा थोड़ा आस्ते आस्ते सूर आ जाएगा। और मैं कह दूंगा तेरी माँ नै, अगर कल या बहू रोटी राटी बनाओ ना, धोरै बैठ जाए इसकै। वा कई बै न्यू है, अगर या बहू तो रोटियां ला जाए और वो डांगर एक बात और बताऊं के मैं? हाँ, बता। जितनी इसकी मेर लेओगे ना, या काम सीखे कोनी। देख बेटा, बाबू, इस बात नै मतलब थम समझदार हो, खुद सोच सको हो। सोचां हाँ, या बात तेरी स्याणी भी है। फिर मैं न्यू सोचूं हूँ कि बिराणा बाळक आ रहा है, इन्नै दुखरा के बोला तो बिराणा कोनी, मान ले अपणा कोई छोरी होंदी, ठीक सै, अगर आप उसकी मेर लेओगे तो काम कर लेगी वो, सीख लेगी काम। नहीं, या बात तो मैं समझ गया तेरी। कोई बात ना, मैं कह दूंगा तेरी माँ नै, तो बहू थोड़ा लखणा ठीक सै बाबू, देख लिए। और आज घर आए तू? हाँ, आज घर आए। तो फिर एक काम कर ले। के? वो संजय पंडित जी नहीं है, उनके भाई की छोरी का ब्याह है, कन्यादान कर लेगी। बाबू, मन्नै इतना टाइम कड़ै है यार, मन्नै तो एक बार एक काम और जाऊंगा मैं, एक बार ये थोड़ी काची रोटी खा। अरे मेरी बात सुन, वो जी में ये उड़ै। हाँ। न्योंदा भी सै, रहो, छो में आ जाएगा, और मेरे पे चल्या कोन जा, बेटा, जागा तो अच्छा लगे। बाबू, तन्नै एक बात बताऊं के? हाँ। मैं छोटा तै लेकर, इब तै लेकर ऐसा लगा हो गया, मैं किसे के जीमण गया हूँ? तो कन्यादान तो घाल्या होगा। कन्यादान उलाहणा हो जाए, न्यू दे छोरी के ब्याह में कन्यादान घाल दोगे। मेरी माँ चली जाएगी, सूट भी दिया होगी। देख ले, ये लुगाई पता ही है, काम होया करे ज्यादा। मान ले बेटा। बाबू, मन्नै एक बार जाणा फिर किते। ये रोटी खा के ये ठीक सै भाई, देख ले। मैं जाके काची पक्की रोटी बना रहा है। काची पाकी कोनी, नाक नहीं मार्या करदे। और रोटी पाण वाली नै बसरावा ना, वो निरभाग हो सै। बावळा छोरा है, और वो छोरा कह तो ठीक ही है, ये बहू ऐसा ऐसा लखण लाग जी। देख, तो ठीक। मैं तेरी बात कर लेवा किमे दिक्कत कोनी, पर जो काम सै ना, नीत करके करणा पड़ेगा भाई, बेइज्जती ना करवा दिए मेरी। वो तो कर लेंगे, काम तो करना ही पड़ेगा, कंपनी में चलना है तो। बता दिए तेरे ते, कह दे ओड़ै, दो दिन पाछे न्यू कह दे मेरे पे काम ना बणे। पैकेज, पैकेज कितना है उनका? पैकेज तो सही है, तन्नै मतलब मेरे धोरै सी लगवा दे तो। अच्छा। लेकिन लोड का काम है। लेबर में आ गया मतलब, है? पागल है के? और? क्वालिटी में लगवाऊंगा तो ना मैं। हाँ। पैकेज, पैकेज ठीक होना चाहिए, बाकी जॉब, जॉब कर लेंगे, काम कुम तो किसा हो। ठीक सै। काल सवेरे ले चल पड़ूंगा सुनील तन्नै मैं। ठीक, सवेरे राहुल मैं चालूं करना है। हाँ, ठीक सै, पहुंच सवेरे चलांगे। ठीक। कड़ै रह गई बेरा में। हेलो। के बात है, इसने क्यों बिठा रहा था धोरे? कि तन्ने देख लिया था के? और देख लिया था, और मैं तो कई बार कह रही थी, मखा ले इन्हें भेज ए देवे जब बे जाऊं, अगर यो देख लेता ना तो सारे गांव में बात फैल जाती। किमे बात कोनी, डर क्यां तै लागे तन्ने? मन्ने तो किते ना डर लागता, मन्ने तो बस तेरी चिंता है, कदे तेरा घर ना उजड़ जावे। तेरा तो ब्याह हो रहा है, मेरा तो ऊं भी कुछ ना जाणा। पागल है के, इसी बात करण लाग रही है, मैं घर ने किमे जाणता है कोनी। ओहो, ना जाणता। उस दिन देख मिले थे, जब तो तू कहवै था मेरा ब्याह हो रहा है, मैं तन्ने कॉलेज में ना छोड़ के आऊं, जब तो इतनी बड़ी बड़ी बात मारै था। बस इब कितने के मजे लेगी, उन बातां ने भूल जा। मैं तेरे कोई मजे ना लेती, ठीक है? जो बात है वा ए कहूँ। देख, इन बातां का कोई मतलब कोनी, अर मैं तन्ने चाहूँ हूँ, अर जिंदगी भर मैं चाहता रहूंगा। ओहो, कद तै? कद तै? अरे, जिस दिन तू पहली बार मेरे तै बोली थी, उसे दिन तै। तन्ने या बात कही थी ना, अक मन्ने तेरे ब्याह तै कोई फर्क कोनी पड़ता। तो सविता, सही बताऊं, उसे दिन जब भी प्यार हो गया था मन्ने। फर्क तो मेरे कोई पड़ता है कोनी, या बात तो सही है कहूँ थी। अर इब के बेरा, तू प्यार की झूठ बोले अक सच बोले, मन्ने तो लागता नहीं अक तू मेरे तै साची में प्यार करे। तन्ने के लागे है? मन्ने तो नू लागे तू अपनी बहू तै प्यार करे। अच्छा, अब मैं तेरे खातर उरे 2 घंटा तै वेट करण लाग रहा, उसका किमे हो कोनी? कितने फोन मिला लिए, नू बता दे। फोन तो बेरा ए कोनी लाग्या, साइलेंट पे था। अर तन्ने 2 घंटे हो गए वेट करते, मैं आड़े 1 घंटे ही खड़ी थी। अर यो गाम का है अपना, इतना तो तन्ने बेरा है। खामखाई मेरे माँ बाप ती बात जावे, मेरे माँ बाप कॉलेज भी छुड़वा देवे मेरा। किते किमे छोड़ने की जरूरत ना है। ठीक सै। अरे तू नू बता दे, तू मेरे गेले रहना चाहवै सै, कोनी चाहती? मैं तो रहना चाहूँ हूँ, पर तेरी इस बहू का के करेगा, वो जो थारे घरां बैठी। एक बात बताऊँ के, सच में है ना, मेरे पसंद ना है वा। मैं मेरे माँ बाबू ने मना लूंगा, कुकर न कुकर तलाक ले लूंगा मस्त है। अच्छा, फिर तो ठीक है, मन्ने के दिक्कत हो थी? अर तन्ने तो इस बात का बेरा है, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ। सच में? ठीक सै। फिर तू मना ले अपने घर क्यां ने जल्दी से, हैं? मना लूंगा मैं, किमे बात कोनी। पर बाकी मन्ने एक चीज का डर सै, गाम की गाम में तो राम गाम के कहेगा? जब तन्ने इतनी इज्जत का डर था तो फिर प्यार ही क्यों करया था? और क्यों खामखाई मेरा भी टाइम बर्बाद करे? जब तन्ने गाम की इतनी ही चिंता है तो छोड़ दे फिर मेरे तै बात करनी। पागल है के? एक काम कर ले, आपां गाम में कोनी रहांगे ब्याह करके, बाहर रह लेंगे किते, ठीक सै ना? जो तन्ने अच्छा लागे मैं तो वो ही कर लूंगी। पक्की बात सै? चल ठीक सै, तो इब नू बता कड़े चल रही? ना, इब किते ना जाती मैं, पहले ही कॉलेज में लेट हो रही हूँ, इब तो मैं कॉलेज में जाऊंगी। कितने दिन हो गए कॉलेज तै बंक करते करते। फिर किसका खातर करे है? तेरे खातर करूँ। फिर मैं तेरे खातर कोनी करता? अरे मैं ड्यूटी पे कोनी जांदा? ड्यूटी पे तो चला जाया कर, कमावे ना गा तो खावांगे कित तै? अरे मेरे बाबू ने आज तो मेरे तै कई दिन ड्यूटी पे कहता ना, मखा बाबू मेरी छुट्टी सै आज की। झूठ बोलनी पड़े घर ना मन्ने। चल कोई बात कोनी, अगर तन्ने मेरे खातर छुट्टी करी है तो चल किते घूम आवां। चल ठीक सै। ये बोरी भी जमा ए गल गई और बांधना ये बंदर फेर पाड़ के गए इसने। पाड़ के गल भी गई या, देख ली जमा ए। ये दूसरी बांधनी पड़ी, वो तार तो बांध दिया मैं। और सविता कोनी आई है आज, कई बार होगी। उरे होगी सविता, या आ गई। हाँ। यार, मैं नीचे रुक्के मार मार के पागल होगी, कित गई। हाँ, ये कपड़े धोए, कपड़े सुखाऊं थी मैं तो। भाई, आज इतनी वार क्यूकर के आई सै? बाबू, वार के करूँ थी, कॉलेज की तो छुट्टी ही थी आज। फिर कड़े गई थी तो? मैं तो आज घूमण जा रही थी। घूमण? देखे, राजी हो के बतावै सै रे। तो माँ, फिर के हो गया, रोज तो कॉलेज में जाऊँ ना हूँ, एक आधे दिन तो आंड। घूमण कड़े गई थी, बतावै भी के किमे? आज मैं राहुल गेल घूमण जा रही थी। अर बेरा है, इब तो मेरा बस का किराया भी कोनी लागता, उसे गेल चली जाऊँ हूँ बाइक पे, वो ही छोड़ आवे और वो ही ले आवे। राहुल? अपणा गाम में तो कई राहुल हैं, कौन सा राहुल है? बाबू, वो मेरा ताऊ पवन नहीं है, उसका छोरा। अच्छा, वो राहुल। हाँ। छोरी, तू छोरे छोरा गेला ना जाया करे। तो माँ, के हो गया, गाम की गाम में है, नू तो है कोनी किते बाहर का है, हम जानते कोनी। अरे वो तो सूधा छोरा सै। और इनमें आंट कोनी। और मन्ने भी सहारा ही हो जावे, छोड़ आवे, ले आवे, बस का किराया बचण। इसने बस में धक्के खाणे पड़े ना बिना काम। बेटा, कोई देखे तो अच्छा कोनी लागेगा नी। तू जा, काम कर ले सविता। मैं तो रोटी खाऊं, मन्ने तो भूख लाग रही आज। जा खा ले, भूखी मरती आई थी के बेरा ना। सही सै, जाण दे राहुल के गेली, और वो नौकरी भी लाग रहा सै, समझ्या कर तू। ठीक है, उसका ब्याह हो रहा है ना? ब्याह हो रहा है, के आंट हुई, ब्याह हो रहा है। फिर ठीक सै तो। हैं? फिर ठीक सै तो, ब्याह हो रहा है उसका। हाँ, फिर के दिक्कत सै बता? दिक्कत तो कोनी, आजकल लोग आंगली ठाण लाग जा। किम्मे आंगली कोन ठावे, गाम के सैं, कोई किम्मे कोन कह, नू तो ले जाया कर गाम की छोरियां ने, वो जा जी कंपनी में जा, उड़े ने कॉलेज पढ़े सै। चल ठीक सै, ले चली जा साथ। किमे बात नहीं, थम कहो हो तो ठीक ही होगी बात। हाँ, मैं कहूँ तो सही ए कहूँ सूं। हाँ, सही ए कहा करो थम तो सारी। और के, तन्ने कोनी बेरा सारी। अच्छा, आज सवेरे नहा लिए, किते जाओ के? सवेरे नहा लिया और के, जांगा, भिवानी जाणा सै। ठीक सै, जाओ तो घर का सामान भी ले आइयो, खत्म हो रहा है। ठीक सै, सामान तो ल्या दूंगा, नू तो बता के के ल्याणा सै? के के बताऊं, इतना सामान याद ना रह, सविता पे लिखवा दूंगी। और खल बिंदोले याद राख लियो थामी बस। ठीक सै। बाबू, राहुल का फोन आया है। हाँ। और मन्ने ना कल वो घरा बुला लिया। घरा बुला लिया, क्या खातर? कोई बात ना, के होगी फिर? और फिर के बालक, बालक धोरै आया करे हैं। आ जाएगा, चाय पाणी पी जाएगा। और के, और बाहर तो ऊं भी घूमण जावे, बाहर हांडे ते तो बढ़िया माँ घर में आ जावे। और के, ना ठीक सै बेटा, कोई बात, कोई दिक्कत कोनी यार, तै है ना, ये पुराणी सोच छोड़ दे। तेरी तो सै ना, वही पुराणी बात सै। ठीक सै, थारा बाबू बेटियां का, मेरी तो चाले ही कोनी। पढ़े लिखे बालक सै, आया जाया करे हैं। या आपकी सहेली पै चली जा, वो आ जा कोई, के दिक्कत आवै सै? कित जा बाबू तू तैयार होके? मैं बेटा भिवानी जाऊँ, एक काम कर, तू अब लिस्ट बना दे, तेरी माँ का तो किमे याद रहे कोनी। लिख के दे दे सारा। नुए कोनी बेरा के के ल्याणा सै, और फिर ना ल्याऊंगा ना, तो रोले करेगी, हाँ, वो कोनी ल्याया, वो कोनी ल्याया। कोई बात। मैं तो किमे फालतू सामान मंगवाऊंगा ना, या किमे किमे बनवाई जा, इसका ही लिखणा पड़ेगा सामान। फालतू सामान कोनी, घर में जो चाहिए वो तो ल्याऊं। रुक जाए, भिवानी जाओ तो है, बढ़िया बढ़िया चीज ले आइए खाण की। राहुल पहली बार आवे अपने घर। हाँ, तो किमे बताओगी जिब ल्याऊंगा, मन्ने के बेरा के लेणा है। ठीक है, मैं लिख के दे दूंगी। फिर थम दोनों क्यों लड़न लाग रहे हो? मैं तो चालना नीचे। लड़ां कोनी, म्हारे तो बतलाणे इसी सै, तू जा। वो के मेहमान सै राहुल, अड़े का ए तो सै। माँ, फिर अपने घर तो पहली बार आवे, बेरा है एक गाम के। और घर ना उड़ै ना, किमे नाश्ता पाणी तो करावे, चाय प्याओगी के खाली चाय प्या देगी? और वो मेरे ताऊ का छोरा बन के कोनी आता घरा, मेरा फ्रेंड बन के आवे है। ए ठीक सै, मन्ने ना बेरा फ्रेंड फ्रांड का थारा तो। ठीक है। अरे, तन्ने के बेरा, कदे फ्रेंड देखे ना बात ने, फ्रेंड। फ्रेंड का मतलब भी के हो, बेरा है? अब मन्ने कोनी बेरा पाड़ना, क्या खातर बेरा पाड़ना मन्ने? दोस्त हो सैं। ओहो, छोरे छोरियां के कद पाछे दोस्त होण लागे? अरे हो सैं, तन्ने बेरा कोनी के छोरी हुआ तो सहेली हो सैं। ठीक सै, इतने जाणा कोनी। तो माँ बेटी के बताओगी, मन्ने के ल्याणा सै, मैं आपे ल्याऊंगा। और इस दिन का तो मन्ने बड़ी बेसब्री ते इंतजार था, ईब देखूंगा। जिया! जिया! हाँ, के हो गया? नू गुस्सा में क्यां तै हो रहे हो? ना, तू नू बता, तेरे ते के कही थी मन्ने? मेरे कपड़े का हाथ लगाने की कोई जरूरत ना है, हैं? फिर के हो गया? तन्ने जान तै मार दूं मैं, हैं? तो थारे कपड़ा का हाथ मैं ना लगाऊंगी तो और कौन लगावेगा? तो तन्ने प्रेस क्यां तै करी, हैं? प्रेस करी, मान ली, मतलब, जला दी बात ने, हैं? वा तो गलती तै जल गई थी। हैं? गलती तै जल गई? अरे मन्ने ही जला दे, लगा दे मेरे तिल्ली। ना। एक काम कर, इस घर तै लिकड़ जा, मन्ने कोई जरूरत ना। हैं? मैं कित जाऊंगी? कित जा मेरे लेकर, हैं? बता, 100 बार समझा राखी ना, समझा राखी ना, हैं? आ फिर? आग तो ना लगाऊं। आग तो। आ मेरी बात सुन कान खोल के, जे माँ आगे बाबू आगे जिक्रा कर दिया, जान तै मार दूंगा। बता दी तेरे ते। ठीक है। आगे तो हाथ ना लगाइए किसी चीज के। ठीक। समझ गई? ठीक, ठीक कोनी? कोनी बताऊं किसी ने भी। हाँ? जबान भी लड़ा। फिर बोलेगी के? ना। एक बात और सुन, अगर मैं किमे काम करूं, बीच में टांग नहीं अड़ाओगी, बता दी तेरे ते। बोलूंगी क्यां तै कोन्या, मैं थारे ब्याही कोनी आ रही के? ब्याही? अरे मैं तन्ने किमे कोनी मानता। थारा मानण या ना मानण ते क्यों है, सबके सामने ब्याह होया है। चुप हो जा, बता दी तेरे ते, ठीक सै। समझ गई ना? हाँ। जिया। हाँ माँ। उदास क्यां सै बेटा, क्यों रोवै तू? ना माँ, कुछ ना, कोना। सच्ची बता बेटी, क्यों रोई है? के दुख सै तन्ने? ना माँ, मन्ने क्या चीज का दुख है? जिया बेटी, बात सवा बताओ ना, बिना बताए मन्ने के बेरा बता। हाँ बता बेटी। माँ। के हो गया? हैं? के बात है बेटा, मन्ने बता। रोई क्यों तू? हैं? बतांदी कोनी। तेरे बेटा ने आज मेरे ऊपर हाथ उठाया। मारी तेरे? क्यों? के खोट कर दिया बेटे का? छोटी सी गलती होगी, मन्ने उनकी शर्ट झल गई मेरे हाथ तै। हाय, उसपै जल जा तो मारी तेरे? बहुत मारी माँ। बहुत मारी? ए बेटी, मन्ने के बेरा तेरी यो दुश्मन इतना दुख दे सै। जिब्बे तू करे थी के माँ मन्ने यो कही जा सै सारी हाण, हैं? माँ, मन्ने तो तेरे तै पहला ही कही थी, चाहे कोई भी बात हो, चाहे छोटा सा मेरे पे गलती हो जाए, कुछ भी हो जाए। हाँ बेटा। बस इन्हें तो मौका चाहिए मेरे पे हाथ उठाने का। कोई बात कोनी, शर्ट बळगी तो और लिया होगा, कमाण लग रहा है, क्या हो रहा है उसके? या बात तो वे कोन समझे माँ, वे तो नू कहे, तू मेरी तो घर आली सै कोन्या। ए बेटी, न्यू ना कह, या के कह सै, ताऊ ब्याह त्याह के ल्याए है मेरी लाडो। ना, दुख ना मानिए इस बात का, तेरे ससुराल में कहीं भी तेरे भड़काया भी होगा, इब भी तन्ने कह गया ने, तो देख तू, उसकी खाल नहीं उतरवा दूं ना, तो मैं भी असल की कोनी बेटा, रो ना तू। ना माँ, रो ना बेटी। तुम तो बात ना करिए ना, तो फिर मेरे पे हाथ उठावेंगे। हे बावली, इसका मतलब तू मन्ने बता दी यार, मैं किसे ने बताऊं ही नहीं। तेरे ससुरा ने बताऊंगी, इसके हाड्डां तोड़ कर देखिए तू। दुश्मन बता, बहू का मारा सारा दिन काम करे। रो ना बेटा, रो ना बस, चुप हो, चुप हो, ले बारी मैं काट दूंगी। ना माँ, मैं खुद ही काट लूंगी। ना, वो तो तड़कै जीते ही मार करेगा जो। के मतलब है यो? ले तर दूसरे दिन बहू का गोदर जेड़ा कर दे। ये सतीश भी है साहब, आड़े ट्राला खरीद करके चला गया, बता। 1 लाख के बरड़ा अगर 1 लाख के बरड़ा है, सुन देखिए, यो ट्रैक्टर उरा खड़ा कर दिया, बता म्हारे के काम सै यो, हैं? और कह दूंगा तो नू भुंडा मुंह करेगा, अगर जगह थी, मन्ने ज्यादा खड़ी करी थी। मैं बताऊं? हाँ। इन तो पाछे सुलटियो स्याणो, घर कानी देखो पहली। घर कानी तो दिखा, घर ठीक ठाक सै, क्यों रहेगा? हाँ, ठीक ठाक सै, उसा तो मेरा जी जाणै है। हाँ? मैं उस दिन भी बताऊं थी तमने। के बताओ थी? यो छोरा है ना, यो राहुल। हाथी बाथी रहा कोनी, और धमका तो दिया मन्ने, और के करवाओगी भाई? धमका कोनी, इसकी लेके सोट खाल तार ले। मेरी बात सुन, ठीक सै छोरा अपनी जगह, मन्ने कहता बाबू से नहीं धमकाऊंगा तो या काम क्यूकर करेगी? और काम तो जरूरी है घर का। मेरी सुनो। हाँ। इसा बहू में कोई ऐब हो ने, तो मैं बता दूं तमने, सासू इसी हो है, बहू काम करती हो ने तो भी सराहा करे, और या अगर काम नहीं करे तो मैं इन्हें क्यों सराहूं? काम नहीं करे तो क्यों सराहूं? हाँ, क्यों सराहूं मैं इसने? मैं सराहण लाग रही। तेरा कहने का मतलब यो है, अक ओ छोरा इस बहू ने खामखा तंग करे है। हाँ, या ही बात सच है ना, खामखा तंग करे है बहू ने। तो स्याणी, इसा के पातला आ गया इसका? हैं? पातला के आ गया, तो घणा ऊपर हो गया, और ना तो बहू ने मारी, पिट्टी साजे। बता। और रोवै थी कसूती, गुगावै थी, न्यू बोली, माँ बताइए ना बाबू आगे। Our new कहता, आज बेरा पट गया ना माँ ने बाबू ने, तन्ने जीते मार करूंगा। अच्छा, न्यू हाँ। इतना लठ साहब हो गया? हाँ, मुंह का लाठी भी लाई सै। मैं स्याणी न्यू सोचूं बराबर का हो रहा, क्यों हाथ आया? और इसने इसा तोड़ के धर दूंगा, यो कमाण खाण जोगा को रहेगा। ना, न्यू बताओ, प्रेस करे, धोवै बेचारी, प्रेस प्रास कर दिया, प्रेस में माड़ी सी वो टीमला लग गया उसका, वो पड़ गई होगी। तो प्रेस तो लतड़े बड़े ही करे हैं। हाँ, फिर न्यू बोल्या, मेरे का हाथ क्यों लाया, मेरा हाथ नहीं ला दिए। बोले, मैं न्यू बोली, मन्ने इतनी तंग ना करे, तेरे ब्याह ही आ रही, बोले, मैं तेरे संबंध आए कोन किमी। अच्छा। हाँ, बहू ने या बात कह सै छोरा। ठीक। मैं तन्ने मैं किमी संबंध आए कोनी, मेरे आगे ना आ करके। रे मैं देखण लाग रहा, कै दिन हो गए, सवेरे जा सै और सांझ ने बड़े सै। मैं सोचा काम से जा, अपना कोई बात ड्यूटी करे, मन्ने के बेरा इसका पातला यो आ रहा है। इसका तो न्यू ला लियो, पातला कोनी आ रहा, इसका तो कोई भूत सवार हो रहा है। भूत सवार तो इसका भूत 1 मिनट में काढ दूंगा मैं। हाँ, काढोगे ना जिद्दे, वैसे ढूंढ बस जे ना, वो तो चैन कोन देखी, तो ना, जातर सै उसका बेचारी किमी, और किमी मार मार के बता तोड़ गिरा के हड्डी पासली, ओट कुंगर, आप उठा है उस पर। मारण कोन दूं। मारी, बताओ तो। मार दी जो मार दी, स्याणी तो जब कि मैं कर कौन सकता। हाँ, आण देख बस ना, कड़ै रही वो। जा रहा सै, मार कुट के गया होगा, मेरा कोन भीतर संबंध हो, वो बूझ दिया कि मन्ने कोन मेरा किन्ने है। मैं तो उन्हें पाई उल्टी आगी। घेर मत आई थी, यार वो रोंदी दिखी, उन बूझ बाझ के था दो रागी, मेरे जी कोन टिक्या मेरा भी। स्याणी जी टिक्या करे ढाल के कामां में, अर मैं न्यू कहूँ, देख, इन्हें शर्म कोनी आंदी ने, सुथरा तो बालक है रे घर में, सुथरी नौकरी लाग रहा है। अरे राह जा, राह अपने घर में। ना, या कुणसा तुक की बात है, जब बहू काम नहीं करेगी तो घर में कुणसा न्यू कैसे बोले, मेरा आख्या आगे तो परे हो ले, मेरा आगे ना आओ, के मतलब आइयो? आख्या आगे तो परे हो ले। आख्या आगे तो परे हो ले, बोले मन्ने दिख्या ना। न्यू उसने न्यू समझा दे, न्यू कह बेटा, इबे तेरे बाबू ने तू मिल्या कोनी है, आख्या आगे तन्ने परा कर देगा। मैं तो थारी मरोड़ थी, मैं तो तमने कहूँ, मैं तेरे बाबू ने कहूंगी, बेटी, उसकी खाल नहीं तार दे तो मैं उरे ही सूं माँ, उसका हड्डी तोड़वाऊंगी माँ। के मतलब हुआ है माँ? हड्डी तो मैं तोड़ूंगा उसकी, मन्ने मिल तो ले। माँ बात बात पर न्यू रख, यो आ गया, देख ले, यो आ गया। हाँ। मैं कहूँ था। के कहा था? काल मन्ने 10,000 रुपये चाहिए। हैं? एक मेरी नजर में लाइए। के 10,000 रुपये। के करा 10,000 का? जरूरत सै मन्ने। अरे, मन्ने बता के बात सै? 10,000 रुपये। क्या खातर चाहिए 10,000 रुपये? बाबू, मैं थारे तै रपिये ल्या के देण लाग रहा, बता नू का क्या अरे, ल्या के देण लाग रहा, तू के स्यान करे है? बताया भी करे माँ बाप ने। हर बेटा बेटी अपणा माँ बाप ने ल्याके दे, दूसरे किसने देगा? और तू न्यू बता, उस बहू पै हाथ क्यों उठाया तन्ने? बाबू, ये बात था, वा शर्ट है ना, 1200 रुपया की। हाँ? अच्छा। के कहा? 1200 रुपया की? ना, वो 1200 अच्छे हैं उस बहू तै। मेरी बात सुन ले, वो 1200 की बुशर्ट थी ना, जै या बहू 12,000 का नुकसान कर दे ना, तो भी हाथ कोनी उठाणा, समझ गया? गलती होई उस पे, जानबूझ के कोनी करी उसने, जानबूझ के। जानबूझ के कर राखी बाबू, हाँ। तन्ने बेरा है। ठीक है। जानबूझ के कर राखी सै। लेण लाग रे माँ। लेवांगे। एक बात बता। हाँ, जीणा हराम कर राख्या उसने मेरा। के कर राख्या उसने? हाँ। जीणा हराम तन्ने कर राख्या है, समझ गया? और मेरी बात सुन ले, फालतू नहीं, खाल तार लूंगा, तोड़ के हड्डा नै खाट पे गेर दूंगा, बैठे बैठे नै खुआ दूंगा बेटा, या बात बर्दाश्त नहीं करूंगा। अब तो बढ़िया बात था हुआ, या देख लिए। अच्छा। हाँ। नुकसान करवाई जाऊं? नुकसान होण दे, जब काम कर दे नुकसान होगा ना तो लगा दे उस घर में, लगा दे आगे। तो फालतू ना बोल रहा है। छोरा, बारे बार बोलण लग रहा है। सैनी मेरा डोगा लेके दे, नहीं, नहीं पे बनाऊंगा डला सब है। बकवास करना रहा। साहब ना बढ़ता, बाबू जो बात कहूँ ना, साची कहूँ, वो दिन भी समझाए देता। तो उस दिन समझाई थे ना, वो बात मैं बर्दाश्त कर ली थी। आज तू कितना यो करे के इस बहू पर हाथ ठाया। अरे न्यू तो समझ लेंदा, तू सोच लेंदा कम तै कम, किस पर हाथ ठाण रहा है। तो बाबू मैंने इससे समझाई थी। मेरी बात सुन, लुगाई का मार दिया ना जब इसने कि मैं काम नहीं आंदा तो जरूरी थोड़ी ना, मैंने आप नू कही थी, मैं खुद प्रेस कर लूंगा। तो फिर अगर मैंने कही या बात, मैं खुद प्रेस कर लूंगा। ले, इस गट्टे में मार मेरा आगे दो चार। ना, हाँ, गेटे में उठा दे दे। क्या बात है? अरे डट जा एक बार। गेटे में उठा दे दे। ना बहू गलत करी है। तो माँ, मैं कहण लाग रहा, मखा, मन्ने इतनी बड़ी बात भी कह दी थी, मखा, मेरा काम मैं खुद कर लूंगा। अच्छा, हाँ। क्या तेरे ब्याह करवाया था, जिद्दे डाट जा रे? तो मैं तो लाटू था। हाँ। धक्का था ब्याह करया। एक बात था, ब्याह जमाए नहीं करवा, बड़े जमाए ने कोनी होए। ठीक है। कर देते, मैं तो लाटू था। तो फालतू ना बोल। पसंद है कौन दिया? दिखदा हुआ तुम्हें। अच्छा। है? ठीक है। इसका तलाक दवा दे, मैं और कर लूंगा। तेरे तो कोई पसंद कोनी बेटा। हमारी पसंद। सत्यानाशी दे इन तक मैं कोनी होवे। मैं समझ गया। गोड्डा मार चा किसके? गोड्डा मारने पड़ेंगे और मैं समझ गया, यो जरा चल रहा है। हाँ। इसका दिमाग में या आ रही है, अगर मैं लाग रहा हूँ नौकरी, है ना? हाँ। और मेरा कोई और ब्याह हो जाएगा, फिर मेरा जिंदा जी यो काम होण कोनी दूं मैं, है ना? सही कहो। हाँ। सही कहो, या बात। और एक बात और सैनी, जै यो मेरे तै घणा ऊपर बड़ा होगा ना, हाँ। तो मेरे नाम जो जमीन जायदाद है ना, हाँ। मैं इस बहू का नाम करा दूंगा, फिर कट जाएगा यो। ठीक है सर। हाँ, गली तो सही। आखिरी हथियार मेरे तो यो है सर। ठीक बात सै। यो केला सब बन रहा है। हाँ, इसका या है घमंड सै, किसी ने कह दी होती ना, तेरे जोड़े ही कोनी, सुतरी कोनी, फलाण कोनी, बहक गया। और एक काम और करूंगा, ईब काल यो घर तै लिकड़ेगा ना, हाँ। जिद मैं न्यू देखूंगा, जा कड़ै है यो। हाँ, या बात कर। है ना, यो काम करना हाँ, पड़ेगा। किसे तो बैठ जा पाओगा। हाँ, जिद बात बनेगी। सही कहो सो। है ना, न्यू बिना बात बना कोनी। तो ये भी शामी भरण लग गया। स्याणे माणस कहा करे, बोले बावली बूच हो, फूक तो बज्या करे। और यो बावली बूच बन रहा है, इसका लाई रही फूक। फूक। फिर न्यू बेरा कोनी फूक किसके लाई रही है? किसकी? है ना? सही कहो सो। हाँ, और मेरी बात सुन सैनी। तने यो हाथ में तो पकड़ा दिया था मेरे, मारया मन्ने न्यू कोनी, अक बराबर का हो रहा के मेरा हाथ ठा दे। ना, मन्ने भी डर लगा था। दो थी मैं, दो मारा इसे गट्टा ऊपर, मेरे तो न्यू थी मन में। इसने न्यू मेरा बड़ा दर्द किसा को से। तन्ने कोनी बेरा, बारणे खड़े हाँ, और लोग मंडेरा अफसर मजे ले थे। मैं अपना टेम बचा गया, नहीं तो मारण मैं भी जानू था, है ना? ना, मेरे तो का सत्ती आग उठ रही, बहू का मारी ना, जिसे दुश्मन का मार दो, एक गट्टा आग तो लागण का काम में सही हो। फिर न्यू है सैनी, अपना टेम बचाना ना चाहिए। तड़के देख इसने कितना हाँ, तड़के मैं इसका गैल गैल जागा, यो कड़ै जागा। ठीक। ठीक, हाँ। ठीक। ठीक से। जी, इतनी जल्दी कित जाओ सो? मैं रोटी ल्या दूं, रोटी खा के चली जाइयो। कल वाली बात भूल गई के? हैं? ना। अक 100 बार समझानी पड़ेगी। मैं बस रोटी तू मेरे सहमी क्या ताई? हैं? लिख के दूं के? और तमने भूख लाग रही होगी, जब बस पूछ लिया मैंने। मैं मरता कोनी, एक दिन रोटी ना खाऊंगा तो। और तू कौन सा मतलब बढ़िया खाना बनाओ है? हैं? तने वे काची रोटी पाथ राखी होगी, पाथ राखी होगी ना? जो जिसा आवे उसी तो बनाऊं। इस घर में तने बर्दाश्त कर रहा हूं मैं। रह ले आराम तै, रहना है तो ना, यो रास्ता पड़ा, जा सके है। ना, जिस ढाल तम रखोगे मैं उसी ढाल रह लूंगी। अरे, मन्ने कोनी लागता तू इस घर में आराम तै रहोगी। मन्ने लागे तने रोज खुराक चाहिए। ना जी, तम इसी बात ना करो। बस मैं तो नू चाहूँ कि तम घर तै जाओ तो रोटी पानी खा के जाओ। अच्छा, इतनी चिंता तने मेरी? चिंता तो होवे से। अरे तू नू बता, कल माँ बाबू आगे क्या तो जिक्रा करया था तने? हैं? के चाहो है? मैं बताऊंगी के चाहो। भाई नहीं, खाना पे कोनी बहू का हाथ ला दिया तो। तन्ने शर्म कोनी आ बेहुदा जमाए? तेरा बाप तो कोनी मारे, अरे पाछे बहू का हाथ ला दिया ना, तो तेरी नासां तोड़ दूं मेरा। माँ। के बात है? इस लुगाई के कारण मेरे पे हाथ आया के? लुगाई क्यां की सै या? तेरी सै या। मेरी क्यां की लुगाई, मैं मानता नहीं मैंने। अब फिर बोलो स्यामी। डट जा छोरा। स्यामी ना बोलता माँ, जो सच्चाई है वो बताण लाग रहा हूँ मैं। रो बदी कर रखी। हाँ। तेरे, मेरा जमने से मार दूंगा। क्या चाह तू? फिर मारेगा। ले, मैं बताऊं तेरे, चल जा। ले जा छोरी, ले जा। सत्यानाशी। बेटी, तू क्यों अड़्या करे इसके आगे? माँ, मन्ने तो बस नुए पूछी थी कि रोटी खा। तू ना पूछ्या करे, छोरा कोनी, मेरा दुश्मन हो रहा है यो। घर में रांधण खाण मचा रख्या बावड़ी इसने। बाप की यो माने न माँ की यो मानता न। बेटी, ना अड़े तू आगे। बसा ले ढूंढ, क्यूकर बस जा तो दिखा। माँ, मैं तो बस आने लाग रही हूँ, मैं कित उजाड़ू हूँ। मैं घाल दूंगी रोटी बेटा, और के बनाई? ठीक सै ना? ठीक है माँ। रोज की मारी जागता नहीं। ये ठीक लगा देना। कित जा है यो? पवन, आज तो तन्ने देखणा पड़ेगा, यो के करे है, के ना करता, कड़ै जा सै यो। ये तो सुंदरपाल का घर सै, और के काम हो गया इसमें? चल बेटा, कोई बात कोनी, जा आ एक बार तो, अड़े बैठ्या हूँ मैं भी, मैं देखूँ आज के बात सै के नहीं। आया कोनी, कई देर हो गई। तभी नहीं कोई थे, आने वाला था बस। श्वेता है, श्वेता, ए श्वेता। आई बाबू। छोरी बेरा नी के करण लाग रही। के हो गया? वो राहुल आया तो कोनी, कड़ै रह गया? आता ही होगा, इब करया तो था फोन, ठाया कोनी। ठाया कोनी, फेर इसा आया होगा वो। बाबू नू क्यां तै कह है, आ जावेगा। के आ जाएगा, मन्ने तो नू लागे सै, आज मौका ही हो गया फिर। कोई ना, आज नहीं तो काल, यो टाइम तो आणा है एक दिन। अरे माँ, क्यों पागल हो रहे हो? आज ए आ जाएगा, मेरे प्यार में इतना पागल हो रहा है, भाज्या भाज्या आवेगा। चलो देखां बेटी, आवैगा के, अर आ जा ना तो सही काम हो जा। वो काम तैयार कर दिया के मैं कही थी वो? बाबू, तू चिंता ना करे, सारे काम पक्के कर रखे हैं। इब तो बस उसकी आण की देर है। तेरी बेटी है, कम कोनी तेरा थी। अरे यो मौका हो सै सैनी, ये बार बार मौके कोनी आवे। ठीक सै ले, आज तो उसका दिन आणा ही सै। कोई बात कोनी, क्यों इतनी चिंता कर रहे हो थम? अर आ जाएगा, इब नहीं तो थोड़ी देर पीछे। तन्ने के बेरा, चिंता तो सै मन्ने, मेरे भीतर आग लाग रही सै। तेरी बेटी पे भरोसा है ना तन्ने, फिर क्यों टेंशन ले रहा है? अरे भरोसा तो सै, फिर खाली भरोसा के करूं? खाली भरोसा कोनी हो, इस पे इतना एतबार है। हाँ, एतबार सै। आज थारी सारी चिंता खत्म हो जाएंगी, ठीक है? थोड़ी देर की और बात है। हाँ। तेरे बाबू का तो बहुत तावळ है, डटदी कोनी। तावळ बताण लाग रह्या रे, मेरे भीतर बळण लाग रह्या सै। मैं तो जितना तावळा हो सके ना, उतना तावळा काम बणाई दूं। शांति कर ले, शांति, शांति का फल मीठा हो सै। किसा शांति का फल मीठा हो सै, मैं तो खट्टा ही खा ल्यूंगा। बाबू बस करो, क्यों खामखाई बहस करण लाग रहे हो? जड़े इतना सबर करया, थोड़ी देर का और कोनी होता के? सबर ए तो कोनी होंदा बेटी, सबर करदी तो बहुत घणे साल हो गए। मैं तो न्यू सोचूं बस। कोई बात कोनी, आज तो यो मौका हाथ लाग गया, बढ़िया ढाळ अपनी भड़ास काढ लियो। इब तो थमने मेरे पे फकर होगा कि मैं थारी ए बेटी हूँ। अरे फकर तो होगा, हाँ, जिद काम बनेगा जिद, नू क्या फकर होता? शांति कर ली थोड़ी सी देर और। हाँ, शांति। और आराम तै बात कर ली। आराम तै बतलावां सां, अपणा घर सै, अड़ै के कोई सुणे सै। दीवारां के भी कान हो सै। हाँ, हो सै कान। पर माँ, वो तो इतना पागल हो रहा है, नू कह मैं तो अपनी बहू ना पूछूं। इतने फोन पूरा आ जा राहुल बीच में। राम राम। बैठ। राम राम। फोन कोनी ठाए, कितने फोन कर लिए? अरे, घर में तो ज्यादा काम था। और बेटा, ठीक ठाक ना सब? ले मामा, हाँ। चा लिया। सुनो सविता, चा कोनी पींदा मैं। ना, ना, घर ना उठा, चा तो प्यावांगे भाई। मेरी बात सुन लो। हाँ। चा तो पीनी पड़ेगी, पहला मैं चा लेके आऊं, फिर बात। अच्छा, करांगे और बात। चा लिया बेटा। और सुना, सब ठीक ठाक सै ना घर में? सारे बढ़िया। हाँ? कई देर ला दी बेटा किमे आण में। चाची, थाने बेरा तो सै, एक बार मेरे माँ बाबू ने पल्ले बांध राखी है ना, कसूती नफरत सै मन्ने उसते। कोई बात नहीं, पीछा छूट जाएगा इब। कोई ना, चिंता नहीं करया करे हैं, घणी चिंता करेगा ना तो माड़ा हो जाएगा। माड़ा के, मैं तो न्यू सोचूं, बेरा कोनी उसका कद पीछा छूटे। कोई ना। छूट रहा है पीछा। तू क्यों चिंता करे इतनी? हम रहे तेरे सेती। चाय पी ले। फिर थाम कोनी लेओ? ना, ना, हम तो पी थी बस। इब्बे पी है बेटा। और गैस बना है म्हारा दोनुआं का ही। फिर मेरे खातर टाल कर देते। ना, क्यों टाल करते? ना, घर ना उड़े, चाय पानी तो प्यावे। पी ले। अच्छा, मैं न्यू कहूँ था। मैं सविता का ब्याह करूंगा। हाँ, कोई बात कोनी, हम तो राजी सां, कर ले ब्याह। ठीक है बेटा, तू बता। अच्छी बात सै। तू राजी है ना? और के, मैं तो कति राजी हूँ, और मैं तो राहुल ते ब्याह करना चाहूँ कदे ते। और मैं है ना, पूरा गाम में कोनी रहूँ। तो जड़ै ड्यूटी करूँ हूँ ना, ओड़ै रहण लग जाऊंगा मैं। हाँ, ठीक सै, उठै ले जाइए। इस बहू का के होवेगा? उस तै तलाक ले ल्यूंगा। किम्मे हो, तन्ने के करना? मतलब कोनी सविता। ना, ठीक है। ठीक सै। कोई बात कोनी बेटा, उड़ै ले जाइए और आराम ते राखिए। बेरा कोनी। सिर सा दुखै है। सिर सा दुखै सै। तू आराम कर ले थोड़ी सी देर। लेट जा माड़ा। लेट जा। चाचा, चाचा। थोड़ी सी देर। चाचा, के करण लगे? ओ, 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 चाचा। आज तो मन्ने सारी कसर काढ लेण दे। आज फंस्या सै तू। आज बण्या है काम, सही हो गया। इसने भी है ना, कई दिन हो गए थे, कई साल हो गए। बाबू, इब तो थारे शांति होगी। हाँ, इब तो थारी बेटी दुश्मनी का कति बदला पूरा हो गया इब। इतना मौज कर दी बेटी। और मैं पागल हूँ जो मैं इसते प्यार करूंगी? इसका तो पहला ही ब्याह हो रहा था। ना, सही करया तने। अर मन्ने यो सब थारे खातर करया है। इब हो गया के विश्वास अपनी बेटी पे? हाँ, मेरी बेटी है ना, बहुत बहादुर सै, यो बढ़िया काम कर दिया इसने। मेरी है ना इच्छा पूरी कर दी मन्ने। हाँ, ठीक कहो। कई साल हो गए थे। राहुल, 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 यो क्या करा तुमने? भूल गया, भूल गया के रंजिश ने? अच्छा। हाँ। मेरे पर तो जोर चाल्या कोनी, अर मेरे बेटे पे काढी है रंजिश। हाँ, वो बदला काढ्या सै। जब मर्द था ना, तो स्यामी आवे, अर इब आज्या। यो मर्द सै, ठा ले जा इसने। तेरा गैल खड़्या हूँ। हाँ। और हाथ ला के दिखा। तू ले जा इसने, के खड़्या सै, तन्ने और मार दूंगा जीते। इतना गुड़ गिल्ला कोनी जो माखी खा जा, ठीक सै ना? यो तो मार दिया, हाँ। तन्ने छोड़ूंगा के? आ जा ना। हैं? आ जा। बाबू छोड़। आ रे, ले जा ना तो तू। बदला हो गया पूरा। हाँ। अब ले जा अपने ने ठा के। सही। बेटा मरा पड़ा, फिर भी कितनी बात आवे। सैनी। के हो गया? देख। के बात होगी राहुल के? राहुल, राहुल, के बात होगी? सैनी, राहुल कोनी बोल रहा। क्यों? तन्ने कोनी बेरा, दुश्मन ने छोरी आपके आगे करी है, अर जिद यो जोरा मारे है। मार उसका दिया। मेरे ऊपर जोर कोनी चाल्या। बोलते क्यों कोनी? अरे मेरा बेटा, मेरी मानी क्यों ना तने? मन्ने एक बार तो बता दे, अक तू कड़े जा है। हे भगवान, के बन गई? राहुल है। राहुल के बाबू, तने मैं न्यू कही थी, छोरे ध्यान रखिए। सैनी, मैं जिद्दे तो गैल गैल गया था, मन्ने के बेरा था, के हो रहा है मेरी पीठ पीछे। ए बेटा, बोल। राहुल। माँ, कुछ भी मत बोल। बेटी, यो कोनी बोल रहा। दुश्मन ने अपनी कुणस काढ ली, मेरा बेटा मार दिया। के दुश्मन आई थी इसी, के दुश्मन की जो हमारा बेटा खा गया वो। सैनी, पानी पर रोला माचा था और मेरे दादा ने उसका दादा मारा था। पुरानी रंजिश। हे भगवान। आज बेटा की सैनी, चले हुए। बात सुन ले, इब छोड़ूं उसने मैं भी कोनी ना। डट जाओ, डट के डट जाऊं? मेरा बेटा मरया पड़्या है। आगे ना बताओ। आगे नहीं बताऊं। रे मेरा शेर बरगा बेटे की लाश पड़ी मेरे आगे। सैनी छोड़। डट जा, डट जा, छोरे ने संभाल दे। ना। ए बेटा। ए, के करा गया अभी मैं?